बंद करो, 5 मिनिट। बडे प्रेमेती आदेशताणी हरिभक्त परायण फत्तू महाराज, हरिभक्त परायण सुनील महाराज आपणेन एक एक शब्द समजाय। हा। शब्द हमारे हम शब्द के, शब्द ही ले ये परख। वा, वा। जो तू चाहे मुक्ति को, अब मत जाए सरक। हा। प्यारे भाइयों, हमारो मोटो भाग्य छ, आज हम आजच्या पद्धतीती वेगवेगळे विचारेर मंथन कररे छा। आता जे बोलरे छा कोई रिस रागेर विषय छेनी। छेनी, छेनी। जे जे आपणास ठावे, ते ते इतरासी सांगावे. शहाणे करुनी सोडावे सकळ जन. हा। अभ्यासताळी। हो, हो। प्यारे भाइयों, जेवेळेस हम समाजेर माई आवा छा, हा, हमेन एक एक वातेरो अर्थ मर्म सारी मालम रेणो। वा, वा, वा। उचलली जीभ लावली टाळक्याला. जम कोनी महाराज. अरे साधू संत केलागे. हा। येथे पाहिजे जातीचे. येडगबाळ्याचे काम नव्हे. येड्यागबाळ्याचे काम नव्हे. हा, येडगबाळ्यारो काम छेनी। लट्टा हलायेती आता काम चालेनी। बकळारने धडधडीती चालेनी। छेनी। हा। साधू संत के। हा। बड़ा हुआ तो क्या हुआ? वाह। बड़ा हुआ तो क्या हुआ? हा, हा। जैसे लंबी पेड़ खजूर। वा रे वा। बड़ा हुआ तो क्या हुआ? जैसे लंबी पेड़ खजूर। हा। पंथी को छाया न मिले, फल लागे अति दूर। मोटो वेगो तो काई वेगो? हा, काई कोनी हो। वो पेंड खजूर एक झाडेर नाई। हा। अरे एखादी नर वाटो ओर छेंडी बेजाव तो छेंडी ओर गळम पड। हा, वो छेंडी कामी आयेनी। आणि एखादी जर वाटो की फळ तोडन खाल सफरचंद नाही। तो शेंडा चढतो आयेनी। अतरा उंच चढायचं आहे। हा, हा। जो असे काही मोठे मनक्या छ। हावनी। ओर समाजेन काई आसरो छेनी। छेनी, छेनी, छेनी। रेगी बात। हाव। हम समाज, हा, पेपर परीक्षण कोनी कररे। हा, हा। हमार समाजेर माई असी वाते चालरी भियाव। हाव रे। काई चालरो छ केरी मेळ रे कोनी। हावनी महाराज। हम दारू पियेवाळेन भी महाराज। महाराज। हम बुमला खायेवाळेन भी महाराज। हम मुंडी हलायेवाळेन भी महाराज। छेनी। हमारो खेळच। कुणसी तत्व न समारेवाळेन महाराज। हा। खास तो अतिथि गणेश चुकरो छ हमारो। हावनी, करन हमार। अब सांभळेवाळेन काई कू, तम तो समुद्र सरीक छो। हा, वो गंगा सरीक। कोरी कोर भी सांभळस भा। हा। कोरी कोर भी सांभळस। हा। कसोई येंडो बावळ्या कोई बोले दो। हावनी। एक तरी मनक्या बोलणो हानो। माई बोलेनी। हा? हा, हा। हम छा शूरवीर गोरमाटी। हा। हम रामरावेर गोरमाटी। हम सेवालालेर गोरमाटी। रात्रा वच का? हा? कुजमे। भेनो, सांभळेवाळे वच का कमी म्हणून, जेवढे बोलेवाळे ज्यादा वच का। बोला, वो ज्ञानेर तरी काही खजाना रेणो। हाव, काहीतरी। वो सांभळी सुमळाई वाते। हा। एवढी वटारो, एवढी फेकेरो, वटा बस काम गोळी मारेरो। अन कुणसो मर्म छेनी, अन आपण ऊपर दात काढते बेठे रे। हावनी। ए मोबीर रळिया मोबीर। बोल, बोल। ए मो बागडेरो तू, तू, तू। ए हा, हा। ए मोबीर रळिया मोबीर। ए मो बागडेरो तू। चाल, चाल, चाल। प्यारे भाइयों, गोरमाटी को जो मिटा सके, ये दुनिया में दम नहीं। वा रे वा। गोरमाटी को जो मिटा सके, ये दुनिया में दम नहीं। गोरमाटी से दुनिया है, दुनिया से हम नहीं। वा, वा, वा। जगेर निर्मिती गोरमाटी कंती छ। हा, महाराज। आणि सेवा भाया म जनच के दिनो, जे तम महादेव कोचो, जेन शंकर कोचो, ओरो अवतार हमारो सेवा भाया। अब महाराज बोलतू बोलतू काई बोलरे तो ओर ओरच भान छेनी। कलागो येरो काई मालम चाय, हमारो कुळीरो काई लेणो देणो चाय। आणि सेवालाल वो एखादी अंगुठा बहादर सुद्धा हनु बोलो कोनी। हा, हा। पछे पुस्तकन शाळा कशन काढ मेलेस? हावनी। हमेन काई ज्ञान न चाय नी। हा। पुस्तक काढ मेलेस, शाळा कशन काढ मेलेस, 15-15, 20-20 वर्ष शिकेरो ज्ञान कशेत लेरो? काय? तम जगेन सत्यानाश का कररे छो? ए शाळा कशन काढे? अरे भिया, हमार बाप दादा वो अतरा साधा सुधा हेते, वो काळेर माई के दिने, शिकच शिकावच, शिके राज घडावच। असे अंगुठा पादर लट्टा हलाव काई राज घडायवाळ। काई समाजेन सदारे आज। समाजेर वाट लगाड रचे। हा। येनुन म के लागो, याचं तत्व समाव लागच। हावनी, आपलो इतिहास मत लो कच। वैष्णव जन तो तेने कहिए, पर पीड़ा ही जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए, पर पीड़ा ही जाने रे। आता ये ढोंगी, ये मतलबी, ये धुजेवाळ, ये बाजून गांजा पिपीन आता आता आणि बोलस। ये खेलेवाळ। ये बाजून दारू पिपीन आता आता आणि बोलस। ये डीजे पिन आणि ये रामराव महाराजेर वाते क। हा। ये सेवा भायार वाते क। हा व। यासे भोंदी ती, असे ढोंगी ती। हा। अरे साध कहावन कठिन है। वा, वा। जो लंबी पेड़ खजूर, चढ़े तो चाखे प्रेम रस, गिरे तो चकनाचूर। वा, वा, वा। साधू केन केळो? केन केळो? आणि तमनून म कूं, तम सत्यानाश कर रेचो हमारो। हा। ये सामळेवाळ सत्यानाश कर रेच। कुमाराज। दारू पीन पडेवाळेन बी महाराज। अरे तमारो सन्मान कर रे बेचारे। कते गधार नाही लोळेवाळेन बी महाराज। हा। अरे भियाव, जे तत्व समाळोच वोनच महाराज को। हावनी। जे वेळेस हम ईश्वरसिंग महाराज स्टेजेप जावाचा, पौरादेवीर वरच, अमरगडेन जावचो तम। हाव। वत वो बापूनेन बेटेरच, जेर गळेर माई माळ छ, वोनच वो भजन करे दस। हा। कोरी कोरे माई कुणसोई कीर्तनकार देखो, वोरो एकही कीर्तनकार असो छेनी की वोर गळेर माई माळ न रेता ऊ कीर्तन करस। गडबांधन कीर्तन। तत्व समाळो, समाजेर सत्यानाश कुण कर रो? हा। ये जोगड़ा कर रे छे, जोगड़ा। कर रे। करतानी केला हम तो शूरवीर हते। हा। हमारो तो हात कोई पकड़े नी। हा। पण हमनून असो तमाशा भजनेम बळायो कोण? ठालो पोता कराई सरळ हुबो रेनी। रेनी महाराज। ठाले पोता वाट लगाडे हमार, ठाले पोता। लगाडे। कारण केला गो भिया, जीवनेर माई मनक्या उंची कतरी छ, काळो कतरा छ, गोरो कतरा छ, येन महत्व छेनी, तारो भेजो कतरा छ, वोन महत्व छ, वोन। ए आला उदल बलवाना रे। तेरो वरसा तू, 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 चाल, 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 चाल। ओहो। इतिहास जर दटे तो इंग्रजेन लात मारन दबाय हम गोरमाटी। अतराज कोनी, राजस्थान, अमेरिका, भारतेर जगेर कोपरार माई फरे हम गोरमाटी। हा। तमने तो मालम छ सेवालाल महाराज, कत गुत्ती बेलारी, कत सुवर्ण मंडन खोपा, कत रुईगड, कत ओडी हैदराबाद, कत कत लदणी। इतिहास करतानी आसो हुंडो हम छा। भिया, अतराज कोनी। हा। गोर ई शब्द कतेती आयो, गो म्हणजे गावडी, र म्हणजे रक्षण। वाह। बमणादास वडत्या 1,52,000 बळद, जंगी भंगी राठोड 1.5 लाख बळद, सेवा भाया 7555 गौधन। 3755। तो आसो हमारो इतिहास, हम शूरवीर हेते और हमारो इतिहास लखमेले। कुण लखमेलो? मुसलमान लखमेले, कोई इंग्रजीम लखमेले, कोई उर्दूम लखमेले, अन वो अब हम धुंडन काढ रे छा। हा वा। रंजन का पानी, छप्पर का आकाश, दिन में तीन खून माफ। हा। कुण लखो? ये कोरी कोर लखे। हा वा। अतरा हमारो दबदबा र। अन आज बी छ। जेती हम अंगाडी काही काचा, अंगाडी आपलो पक्को करा, हा। अन पछ बाकीरो देखा। पुन्हा देखा। छनी? हा। पछ वो हमार समाज छे। आज आवडा मोटो कार्यक्रम काय नुसतं दात काढे सारू ह्योच? नुसतं टाइम पास कोनी जमा। एकमेकेन गाळी दे सारू ह्योच? कोनी? अरे वो तो करेरच नी आपल्यान। हा, वो नी। वो तो हेच वाळोच नी। हा, पण वोर माईन बी काय भेजेम भरतावच काय भरा नी। हा, ये मतेरो म छू। हा। विधा मंथन चालरोच, विचारेरो मंथन। हा। दूध के बीच में घी जैसे, वाह, वाह। जल के बीच में मीन जी, तिल के बीच में तेल जैसे, लकड़ी के बीच में आगिन जी, लकड़ी के बीच में आगिन जैसे, तन के बीच में पीव जी। भिया, अब तमनु आता न्याणेरो कुणसो वात चालरी कोनी महाराज, निवळ नुसतं लुटेरो न भुंदेरो काम चालू समाज। Time pass. वो तो करा, हा। विचारेर मंथन करा। कुण काय बोलरो जो कोणी वोन स्वीकार, वो भी स्वीकार कर लिदे। येती काय हेरो, वोती काय हेरो, हानो कोनी करेरो। अरे काळेर गरज काय छ, वोन देखा, वोन। छेनी? हा। ए मिठू भुकिया वाग्या न लावड्या। हा, हा, हा। वाग्या लावड्या। जर वाघा बॉर्डर आज देखरेचा हम। वाघा बॉर्डर हाई पाकिस्तानी आणि भारतीय माई रावडी बॉर्डर केर नामे पडियो? अन काई करन पडी ऊ? हमार गोरमाटीर वाघ्या लावड्या। नाम लकागो वत। आज भी वत जान देखो, आम्हाला महाराज, फतू महाराज केला बाउंड्री। हा। तू तो बाउंड्री आतेती केरो, हम वत जान आवे बाउंड्री पो। वत जान देख आये। हा। वाघेर नाई लढत कला होईच, बलवान रच। हा। वो वाघेर नाई लढच अन तमनुन साधी साधी वातेर त्याग करता येनी। हा। तमनुन माळ घालून भजन करता येनी, तमनुन बोटी सोडता येनी, तमनुन गांजा सोडता येनी। हम दोरा बांधाचा गळे बार। दोरा। हालो दोरा, वो मनी बी छे। छेनी। हा। पण लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण स्वतः कोरडे पाषाण। काई जम कोनी सेवा भाया। हा? करतो। उचलली जीभ लावली टाळक्याला। हा। हा? जेर कथनी आणि करणी भेद रच, हा, वो राक्षसेर औलाद रच। हवनी। बोले तैसा चाले, त्याचे वंदावे त्याची वंदावी पाऊले। संतेरो खेळ। रावसाब बोलरो जाता। कसो वागरोच। गळेर माई माळच। हाव। जत्रा बोलरो ओत्रा तोलाचा हा। अत्राच कोनी, ये गुटखा पुडी दारू बोली, वो हम करानी, वो वाते बोले हा। नाहीतर लोकून केरो रामराव बापू आणि आपण एवढी मसन जोगी नाही वागेरो काही। जम कोनी। मसन जोगी एवढी मात्री खाणी आता ह्या एवढी आता घुमावतो तो तांडेर माई, वसे मसन जोगी आहे। करताणी केरेच भियाव। अरे तम पेट भरो नी। हवनी। पण अशी दलाली करताणी समाजेर नामेम। आची वात आहे को। जर हमार केतोन तुकाराम महाराज, हा। पिसारी दलाली मत कर पामणो, नोटेरी दलाली मत कर। ई पिसार दलाली। हा। हा? अरे तमार नाई हम जोक न विनोदन अत्रा नाचा काम तो हम एके मिनिटेम शिकलाचा नी। हा, शिक्षक म्हणून काहीच। पण रामराव बापू हमनून कोनी शिकाय असे धंदा। हा। सेवा भाया कोनी शिकाय हमनून असे धंदा। हा। हा, बुडती हे जन्म देखवेना डोळा, येतो कळवळा म्हणूनिया। चले? हा। कळवळा का रोच? का महाराज? ए जग बुडरोच करताणी। वा, वा, वा। अरे अत्राच कोनी, हम चोरी किदे। हा। हमार मिठू भुकिया चोरी किदो। हा। गामेर माई जाताणी अंगाली खबर देतो तो कोणी कोणी, हॅलो, ए पाटील, आज मी तुमच्या गावामध्ये धाड टाकायला येत आहे, तुमच्यामध्ये दम असेल तर या पाटलाला अडवून बघा। ठीक रातेर 12 वाजून वेळ देतो तो अर्जुन महाराज। हा, केताणी चोरी करतो तो। आणि वत बरोबर 12 वाजेर मिठू भुक्या जावं आणि पाटील लेनावं। आणि गोरगरीब खावं। लुटन लातानी। स्वतःर पेट कोनी, गरीबेर घरे। गरीबेर घरेन पेट भरे। हा। असे शूरवीर हमार गोरकुळीर माई वेंचा लागे। हा व। कोण के लागे भिया? ए ढालकी पा पडे लागी खळी। बोल, बोल। उचल मारो आरोळी। हा, हा, हा। ढालकी पा पडे लागी खळी। उचल मारो आरोळी। करलो रंगेरी तयारी। हो। करताणी के लागे, अरे हमारो तत्वज्ञान फार मोटो र। बंजारा समाजेर हात कोई कोनी पकड़े। हा। की समाज हमारो अतरा विद्वान। विद्वान रेतो तो। कसो महाराज? छ नी? हा। किसी के काम जो आए, उसे इंसान कहते हैं। मनक्या म्हणजे कोण? हा, पण। जे एकमेकेर काम आवच, ओन मनक्या कच। ओन मनक्या कच, दुखेम सहभागी वाळो मनक्या। छ नी? हा। भूलताणी किमी बी खोटी नाटी वाते केताणी फालतू फालतू वाते, और जे आची वाते तोनी समाजेकन जाय दो। हा। मत करो। आज काळेर गरज काई छ? वो वातेर विचार हम कररे कोनी महाराज। कोनी कररे। सेवा भाया ओर सारू नगारा दिनो तो काई, मुकाबला रमे सारू? कोनी, कोनी, कोनी। वो विचारेर मंथन हे जो के लागो। हा। खरी वाते समाजेकन जाय दो। येर सारू हम नगारा दिनो। आची वाते केवासु। अरे तमार माई दम हेलो तो तमार माई खरी वाते पटान दो नी तम। हा। काई बी की हवा बुक्की मारो छो। जम कोनी, जम। हा, हवार माई बुक्की मारे तो खेळ जमच काई? हा, हा। हा? जे काळेर गरज छ, वो वातेर हमनु ज्ञान समाजेन देणो लागे, समाजेन। शूरवीर बळजारा मान पानेरो। कोनी जाग मातेरो रो। शूरवीर बळजारा। शूरवीर बळजारा। शूरवीर बळजारा मान पालेरो। हो, हो। शूरवीर बळजारा मान पानेरो। अब कोनी डगमगे। अब कोनी डगमगेरो। वा, वा। अरे, ये पागडीवाळ शूरवीर वेन चलेगे। हा, बरे। ठोकरेती सशा मारन दबायवाळ, हा। मारेवाळ या औलाद। हा। अरे बाप दादा साधा कोनी र हमार। अरे घणे। सुनील महाराज। हा, मरे मरे राजार कथा कमी केलो भजने। हाव नी। छ नी, हम जीवते जीवते चेन माररे छा। हा। मरे मरे राजार कथा केताणी। हा। वाते के तो हम लोई सळसळलो। हा, नाही तो हम काई करे छा महाराज? काय महाराज? जीवते जेन मारते बेसगे छा। पोथी पुराण। हा। छ नी? हा। पोथी पढ पढ जग मुहा, पंडित भयो न कोय। ढाई अक्षर प्रेम के, पढ़े सो पंडित होय। चिमटे से चमचे की बड़ी तकदीर। हा। चिमटे से चमचे की बड़ी तकदीर। ये चमचा, चमचार मोटो तकदीर छ। हा। चमचा बोलरे जना कसे हसरे ते? हा, वा। चमचार वाते कसा, चमचार मोटो तकदीर, चिमटा कवडा, अवडा बोलो। हा। पण वोती मोटो तकदीर केरो? चमचारो। चमचा। चिमटे से चमचे की बड़ी तकदीर, हाँ। क्योंकि चिमटा जलता आग में, चमचा खाए खीर। चमचा खीर खाए। चमचा खीर खावच। हा। हा, पुतळी हलावा ओन कच चमचा। हा। कती पुतळी हला ना करो, एर मुंडा, हा, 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 हो, हो। चलो। येती तो सत्यानाश रो छ नी। समाजेरो। चमचाती सावधान रो। हा। प्रभु रामचंद्र कह गए सिया से, हा, बोला। ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना दुनका, कागला मोती खाएगा। ये कागली कुकलार राज केती आयो? येती आयो। हंस दाना चुने लगो, कारण ये कागला, ये माछली खायवाळ, बगळा बेंदाड़े पड़ेवाळ, हा। ये कागली कुकलार राज आवगो, राज। आवेगो। हमार उत्तम सखाराम राठोड भिया, हा, स्पेशल हमार ढालकी वादक छ, ज्ञानेश्वर महाराज म्हणून 21 रुपया पारितोषिक। हमार बाळाराम महाराज डोडरना त्यामले म्हणून संत 51 रुपया। कोणच? आळंदराव महाराज डोडरना म्हणून संत 51 रुपया। आणि बळीराम अमरू जाधव हमार भावकी भिया म्हणून संत 51 रुपया। का करायचा? का महाराज? अरे तमनून मत का तर छाती ठोक पडे क्या देऊ? आता जत्रा बेटे जन। हा। रावशा जर बोलेन लगो, सांजन तम 8 वाजेन हुबर जाऊन 12-1 ताणी पब्लिक उठच काई देखूच मार माई काल लाल कतरा एकदम छजो। कोणकच मनक्या बेसानी, कोणकच भजन सांभळेनी। सांभळच नी। अरे ये फुफाटो चार लोक बलबल करत वरून छोड दो। हा, पण आता 90% लोक विद्वान छ। 90% ज्ञानेर भुके छ। मग वदाला यूट्यूब चॅनल विचारो, जळगावान तांडेर माई कतरा लोकून मुकाबला चाय। कोई याडीर दूध पिवळ जको ऊपर करन के दो हात मको मको। एकही मनक्या ऊपर हात कोनी किदे, मुकाबला केनी कोनी चाय। काय वंपटो छ? विचारेर मंथन चाय, ओन तो मुकाबला करेचो। हाव नी। खोटी वाते केता जग लुटे सारू मुकाबला छ काई? छेनी, छेनी, छेनी। जन वो बात म के लागो भिया। बणजारिया, तू बणजारिया, घणो सुंदर तू बणजारिया। आपणा कार्यक्रम करायवाळ बंजारा सुंदर छेनी सुनील महाराज? छेनी, छ। अब सुनील महाराजेन ये जको वोटे सुद्धा देरे ते कोनी। हा, बोल। अन जे वेळेस ओर कन ज्ञान खजाना भार काढो नी, लाईन लागी पिसा देन। हा। तुझं आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलास। वा रे वा। अरे तमार कन हिरा छ रे, पण हिरार कदर करो नी। धनगरेन हिरा मळो तो का धनगरेन। मिंडीर गळे बार बांधो। मिंडीर गळे बांधन फरगो। पण परखच कळी कोनी। परख कर लो। हा। अरे बाप दादा हमार के लागे परख करो। अरे कतराक दाड हानो रोचो तम। उ सेवा भाया केगो, बोल घड़गे बोर, बोल घड़गे बोर, ओ नंगारा रे गोरे बकरिये गोरे, ओ नंगारा रे गोरे बकरिये गोरे। उ खालू वाळो केगो, उ धुली वाळो केगो, बोल घड़गे बोरा, बोल घड़गे बोरा। ओ नंगारा रे गोरे बकरिये गोरे, ओ नंगारा रे गोरे बकरिये गोरे। मोती वाळो केगो, बोल घड़गे बोरा, बोल घड़गे बोरा। ओ नंगारा रे गोरे बकरिये गोरे, ओ नंगारा रे गोरे बकरिये गोरे। रपिया कटोरो पाणी व पिये, रपियान तेरे चणा व पिये। ओ घास जाय कोर जन सदरे गोरा। बोल घड़गे बोरा, बोल घड़गे बोरा। हो। काय किदो? काय किदो जलमेर माई? समाजेन भूलताणी चलेगो। हा। क्या किया, क्या किया, तूने जीवन गंवा दिया। हम काय महाराजेर भजन सांभळाचा? हा। लोक आताणी कच, महाराज, तमार भजनेती आती ती 25 लोक दारू छोड दिने। हा। महाराज, हा। तमार भजन सांभळताणी काही लोक वृद्धाश्रमेर माई याडी बापेन नाक मेलते वणून होटो लियाय। असे जोगलाने भजन लिदे का तो काई समाजेर माई प्रगती हेवा? कुण दारू छोडे, कुण याडी बापेन घरेम लाय? ये शिकरे कोण बिगड रे? मग आचे पद्धतीत भजन सुरे करे वाळ रू। आता हजारो छिदार बेटे ते, एक तरी दकारे वरून कोई भजन बोले कोनी। ओ धासगे, ई लगाडे दुसरो नालायक चाळा जिती। ओ धासगे मन वनुती बोलताय कोनी। अरे कालेन पळशी हम भजन किदे। सुई पडगी तो म हानू आवाज आव जालो, सुई पडगी तो। सारी रात्र सारी झालो, मंत्रमुग्ध। काय एकनाथ महाराज? कोनी, कोनी। एक तरी मनक्या हालचाल किदे। आणि असो बूंद भरो मूत जर आवगो, तो घडिया भरो आवडा भरो दूध छ नी, सारी आवडा मोठो भंडार रूपी घडिया भरो दूध नाश करना कचे बूंद, मुतेर बूंद। दुधेम पडी तो। जता जता तम मुकाबला है, जर असे फालतू लोक बोलेच, वो कार्यक्रम देखो तम पूरे फेल गेच कार्यक्रम। अन परभाती लढाई अन ढुंगो झडकारन गप चले गेलो। ऊ अतरा बोलो बा, ऊ गाळी दिनो, अतरा बोलो, ऊ अतरा, अतरी बाते ध्यानेम बेसगो, संपगो। 1 लाख रुपया धूड़ धाणी करन निकळ गया घरे रहा। जतेन होत। विचार करो, विचार परिवर्तन ही सभी परिवर्तनों का मूल है। वाह, वाह, वाह। जवान रेताणी मानो हम नामर्द बळगेचा। हा। जवानेर बी लोई सळसळे, कशेरीच काय। हा, हा, हा। चलो। और देखो जग केवढी चलेगो। जग चंद्रे पर चलेगो रे दादा। ए हा, हा, हा। तारो झुपडा बाजू हटाल रे। ए बोल बोल। चंद्रे पर चलेगो रे भिया। झुपडा बाजू हटाल रे। पर चलेगो रे दादा। झुपडा बाजू हटाल रे। तमार सवार एवढा जर करतो सुनील महाराज तू। महाराष्ट्र असे न वसे। अरे हम तो VJNT माई छा। तमन आदिवासी माई फेक मेलेच, फेक मेलेच काय? हा। आदिवासी। हा, ST न आदिवासी कच मालक। हा, हा, घणो शिक्षण कमी तमारो। ST म्हणजे schedule tribe, VJNT, विमुक्त जाती, भटक्या जमाती, OBC, हमार टकडा टकडा कर मेलेच गोरमाटी। हा, बोले। हा, कोई कती VJNT म, कती OBC म, कती ST म, हमार महाराष्ट्र वाळे ST म नाको करन घेते, लार। हा, व। आम्हाला इक लागो ST टाका ना। हमनून अटक करना के। बस वगैरे लागे, तुम्हाला STत नाही टाकत, तुम्हाला ST खाली टाकतो का? ST tyre खाली टाकतो के लागो। मोर्चाच ओवडा घेऊ। का करो? ही दुसऱ्या राजगादीर काय बात केवाळो? हा, हा। गोबरे माई रांदम पडा पडा किडा, ओन रांदेर कराई चीड वाटेनी बापू। हा। खरो खोटो? रावसाहेब एक एक बोले, मन शेरा सारखो म मार खायेर तयार जा मेलो छू। रांदे माई किडा, रांदेर चीड वाटेनी। नाही, शास्त्र कच। हाई शास्त्र नेम छ। हा, म्हणे। जो एक गटारे पडा पडा है, ये गटारे मत रेवाळ, समाजेन उचले जार, एनु नीती छेनी। जेती ये समाजेर सत्यानाश कररे छ। अरे मराठा समाज एक दोरी माई आवगो। मुसलमानेर फुल्ली एक लेन देखो, तमार माई दम छ काई? मुसलमानेर राजकारण जान देखो नी। हमार माजलगाव आवडे मुसलमान। हा। साहिल 40 नामे सहित के दूच होते। हा। जग चंद्र परतले गोरपट्ट्या। चंद्र परतले। करण के लागो, भियाव जग चंद्र पर चलेगो। सुनील महाराज। हा। तांडे साम जर गेनी एवढी माजल गामेन जर गेनी तम, गोरमाटीर तांड करे खळी आयेनी। एक काही घर असे बारक्या तुरक्या पत्र्यार घर लाभो कोनी तमन। कोटी रुपयार, 2 कोटी रुपयार, तो ले जाऊ सुनील महाराज। आणि भेस इसराव काही कसा? मामून युट्यूब दिटे काही कला। आर तू तो भेस इसरारोची, पण हम तार सरीक दी दी भेस इसरारे छा। हा। तू सारे दाडो अंगठा बांधर एक शाळा चलारोईस। रावशा सारे दाडो शाळा करच। सुनील महाराज, शाळा टाइमेन अन 4 वाजेती वरती जातानी कर्नाटक, आंध्रा, ओ विदर्भ माई जातानी तुकाराम महाराज येर सोबत 50 कार्यक्रम एके मार। ऑल इंडिया माई सारे दाडो शाळा अन रातोणा ई शाळा, दी दी शाळा करते फररेच भला लोक अन नुसतं धडधडी लेवायचे। बकरा हो, तमार नकरा जिराव साहेब रावशा। म कोनी करो, निपळा छेनी। हा। तम समाजेर सत्यानाश करेवाळ छो। तम रांदे माईर किडा, समाजेर आंगले जायेर काम करो। हा। तो सेवा भाया तमार सत्यानाश, तमनून काटच। बकळ चले। तमनून काटे म्हणजे तम आब धडधडी नो, तमनून बरोबर काटे जावं साहेब, धडधडी तमार आवगीच बरोबर। हा। हा। खरो। का केरे छा, हम काळेर गरज छ। का केरे छा भियाव, काळेर गरज छ, कारण केरे छा, म काही करू पण मार मी पळो। वो कॅप्टन ये गोविंद महाराजू। उद्या छाती थेपडतो तो पोक। कॅप्टन छू भजनेरो क। कॅप्टन छू क लागलो, कॅप्टन छाती थेपड। हा। आणि हानू छाती थेपड थेपड तो चक्कर आई। बकरा नाही काट नाको सेवा भायावर। बकळ। का करो तुम? सत्य बोलो। बुडती है जन, जर समाजेर तम सत्यानाश कररे हो, समाज तमार सत्यानाश, तम मुकाबला भी करो, म भी करू छू। हा बोले। पण मार पद्धत वेगळी छ। म मुकाबला माईती भी काहीतरी दियेर प्रयत्न करू तमनून। येनोर वसनीती मत छेनी। एखादी कोई महत्वर पॉइंट केरोच काही, ओन वो होटो काढताळे, ओरो वाट लगाडताळे, अंग जायेर देखे, अंग जायेरो। जीवन जगलो शानेती। हसतो परत। ई बेईमान, हा। येर बरोबर म बकळ देख मेलो छू खेळ। पेली ई तिसरे कोर आतानी बेटो छा। हा। बेटो छ कोनी? हा वो। येन पेली बार विचारे, फत्तू महाराज इकडे स्टेजवर यावे। हा। तो ई ओवडी कत गांजा पिरो तो, काय करो तो, काय बाळ तो। या तो लोक बुमडी मारे, फत्तू महाराज, ई तो तिसरे कोर आवगो तो नी। लवकर। टाइमे बातानी सेवा करे काम शिक्षण येरो। हा वो। दलाली आता यार बघा बोलतो हम, अब बराबर काय? अब तो टाळी बजार होते वरवळा तर। अब बराबर को? हा, हम फाडाचा आणि चिरफाड कराचा। खरं मायका लाल हळू, रावशा तो मळार नाही आता, डाम पुकार सताव आता। लगेच हम। तम समाजेर बदनामी करो मत, समाजेर सत्यानाश करो मत। तमार माई दम हो तो आंग अभ्यास करे, समाज सारू काम करो। जय सेवालाल, जय गो, जय बंजारा। बोलो सेवालाल महाराज की। जय।